जी नमस्कार, कैसे हैं आप लोग। आज हम बता दी रहुआ सबके कि आज भोजपुरी में जौन रहुआ लोग के अवार्ड होखे वाला रहलन जौन लखनऊ में उ आज बा। और आज बहुत अच्छा माहौल बने वाला बा। भोजपुरी इंडस्ट्री के सब स्टार एक जगह हुई हैं और हो सकता कि आज के बाद से विवाद खत्म हो जाओ, लेकिन अभी तो ऊपर देखे के पड़ी कि माने अब का होई। समय के साथ बदलाव हो सकता कि नहीं हो सकत, ई आगे मुहे भी देखल जाई। एक गौरी बता दी कि बहुत सारा लोग के बाद ये खोदे के आदत बा कि कहीं इवेंट शो में भी उन्नत खोदो लो, लेकिन ई हमरा एकदम पक्का विश्वास बा कि सामने केहू के खोदे के माने हिम्मत नहीं है। सामने केहू के खोदे के हिम्मत नहीं है। काहे कि पावर स्टार पवन सिंह जौना मंच पर खड़ा रहेले उ मंच पर सिर्फ पवन सिंह के ही बोलबाला रहेला। काहे कि पावर यही जी से खत्म होला, यही जी से शुरू होला, यही जी आके खत्म होला। तो एक और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह के आज एगो हम फिर इंटरव्यू देखनिया, जौना इंटरव्यू में पावर स्टार पवन सिंह हमेशा ई कहत नजर आवत रहन कि देखी इंडस्ट्री बड़ा होई, सब लोग काम करी मिलजुल के तो हमने के इंडस्ट्री बड़ा होई। देखी माने विचार देखी एगो बंदा के विचार ई बा कि इंडस्ट्री बड़ा होके, इंडस्ट्री में सब लोग काम करे, अच्छा जे काम करी ओकर अच्छा बोला भैया, जे तनी ऐसा गलती करता ओकर गलती बोलो आ फिर ओकरा कह जे अच्छा करू। ऐसा माने इंडस्ट्री में एक देखी जहाँ समर्थक रहेले ओ जी मतलब विपक्ष भी रही तबे जाके काम सही होला। देखी विपक्ष अगर ना रही तो जौन आदमी बा ओकरा जौन मन करी तौन करी, जौन मन तौन करी, तो इससे ओकरा कोनो चीज के डर ना रही। लेकिन विपक्षी यही से रखल जाला कि विपक्षी रही तो डर रही, आ डर रही तो आदमी सही काम करी। तो हम रउआ लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह के इहे विचार बा, आ इहे विचार हमेशा रहल बा कि सब लोग मिलजुल के काम करे, भोजपुरी इंडस्ट्री से विवाद खत्म कइल जाओ आ ओकरा बाद इंडस्ट्री के बड़ा कइल जाओ। लेकिन आगे जे भी बा साथे जे भी स्टार संगे बा, जे भी स्टार वो लेवल पर बा, ओकर का विचार रहता अभी समय के साथे आज पता चल जाई। ओकरा बाद रउआ लोग के पता चली। देखी बहुत सारा हीरोइन भी बालो जे कि कबो एने से बतियावला लो, कबो एने से बतियावला लो। देखो काम तू सबके संगे कर, तू हीरोइन बाड़ू तू सब लोग के संगे काम कर, तू हीरो बड़ा तू सब लोग के संगे काम कर, गीतकार बड़ा सब लोग के संगे काम कर, सबके संगे काम करब तब तार धरब करम चली। तरवा सब इंतजार करी। आज अवार्ड शो में से जौन भी खबर आई रउआ लोग के लगे जाई। का हम बताई, भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह के एक गो हमेशा मानसिकता रहल बा कि इंडस्ट्री के बड़ा कइल जाओ, इंडस्ट्री के बड़ा कइल जाओ, हमने के सब लोग मिल के काम कइल जाओ। और पावर स्टार पवन सिंह एगो और बात बता दी कि एगो इंटरव्यू में और बतैले बड़न कि देख भाई, अगर हम इंडस्ट्री में एक रहे के कहत नहीं तो केहू के डरे नहीं कहत, आ हम डेराए वाला ना हई। इहो स्पष्ट एकदम माने एकदम अपना दिमाग से निकाल दिया कि माने हम डेराए वाला हई। तो डेराए वाला ना हुन, ई सही बात बा कि पावर स्टार पवन सिंह डेराए वाला ना हुन। बाकी सब लोग रउआ लोग के का विचार बा, इंडस्ट्री एक होके के चाही कि ना होके के चाही। और एक हो भइला के बाद भी बहुत लोग के आदत बा जे कि अपन आदत से बाज ना जाई, वो अपन आदत करत रही, गलत सलत न्यूज में बोलत रही, अंड बंड बोलत रही, आ ओकरा बाद अपन टीआरपी बढ़ावे खातिर, अपन कंट्रोवर्सी करके गाना चलावे खातिर। काहे कि गायकी में तो दम बाना, आ गायकी में दम नहीं है तो सिर्फ का कहल जा सकता, सिर्फ गलत निगेटिव बात आप बड़े स्टारों के बारे में बोल दीजिए, और स्टार के बारे में जब बड़े बात बोलिएगा तो कंट्रोवर्सी में आपका गाना चलेगा। लेकिन ऐसा नहीं है, भोजपुरी इंडस्ट्री बहुत ज़्यादा बदल चुका है और अब जो भी दर्शक हैं सब चीज़ जान चुके हैं कौन अच्छा है कौन बुरा है। बाकी आप लोग वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए, और हम मिलते हैं अगले वीडियो में। एक बात और बता दें कि आप नेक्स्ट भोजपुरी चैनल को सब्सक्राइब करें और भोजपुरी के हर एक खबर जाने सबसे पहले। मिलते हैं अगले वीडियो में। और आपको बता दें कि सभी स्टार आज जा रहे हैं वहाँ पे लखनऊ में अवार्ड शो में। बाकी जैसे ही कोई खबर आएगा आपको ज़रूर बताया जाएगा। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।